चिरई के महत्व। स्कूल के लइका अउ स्कूल के मालिन संग गोठ बात, पेड़ पौधा के महत्ता के ऊपर। जय जोहार काकी, हमन स्कूल म पर्यावरण अउ पेड़ पौधा के महत्ता के बारे म पढ़े हवन। हमन आप मन ले पेड़ के बारे म अउ ज्यादा जानकारी हासिल करना चाहत हन अउ जानना चाहत हन कि ज्यादा पेड़ लगाए ले का होही। जोहार लइका हो, मोला खुशी हे कि आप मन पेड़ पौधा म दिलचस्पी लेवत हो। ओहा सिरतोन म हमर पर्यावरण अउ हमर खुशहाली बर अब्बड़ जरूरी हरे। आप मन का जानना चाहत हो? काकी, हमन ए जानथन कि पेड़ पौधा ले ऑक्सीजन मिलथे, लेकिन का आप मन हमन ला बता सकथो कि अतेक जरूरी काबर हरे ओहा? बिल्कुल। पेड़ पौधा के महत्ता पर्यावरण म बहुत बड़े हवय, जेकर ले प्रदूषण कम होथे। एहा कार्बन डाइऑक्साइड ला एब्जॉर्ब करके ऑक्सीजन उत्पन्न करथे, जेन ह फोटोसिंथेसिस के प्रक्रिया द्वारा होथे। एहा प्राकृतिक एयर फिल्टर के रूप म बुता करथे, जेन ह धूल अउ प्रदूषण ला रोक लेथे। एखर अलावा पेड़ छइहां देथे, जेन ह माहौल ला शीतल करके बिजली के इस्तेमाल ला कम कर देथे। ए तो सुग्घर गोठ हरे। का रुख रई के अउ घलो फायदा हवय का? बिल्कुल हवय। रुख रई के कई ठन फायदा हवय। ओहा बसेरा बनथे जीव जंतु बर, चिरई चरगुन मन बर अउ कीड़ा मकोड़ा बर, जेकर ले बायोडाइवर्सिटी ला बढ़ावा मिलथे। ओ माटी ला अपन जड़ ले बांध के राखथे, माटी ला बोहाए ले यानी बिखरे ले रोकथे। पेड़ पौधा रुख रई हवा गरेर के तेज गति ला कम करथे अउ तेज हवा ले अवइया तूफान ले बचाथे। एकर अलावा ए जल चक्र म घलो महत्वपूर्ण योगदान देथे। जमीन ले पानी सोख के ओला फेर वायुमंडल म छोड़थे अउ ए प्रक्रिया ला कहिथे ट्रांसपिरेशन। वाव, रुख रई सच में अद्भुत हवय। मैं मनखे मन ला पेड़ के लकड़ी ले फर्नीचर बनावत देखे हवंव। का आप मन अलग-अलग प्रकार के रुख रई के बारे में बता सकथो, जेला लगा सकन? हाँ, बिल्कुल। इहाँ रंग-रंग के पेड़ पौधा हवय, जेला तुमन ह लगा सकत हवव, बस अपन मौसम अउ स्थान के हिसाब से। कुछु सामान्य पेड़ पौधा के प्रकार हवय, जइसे oak, maple, pine, spruce, birch, cherry, apple अउ विलो हे। हर पेड़ पौधा के अपन-अपन विशेष अउ महत्वपूर्ण गोठ हवय। कोन रुख ह चिरई चरगुन अउ जंगली जानवर ला आकर्षित करे बर सुग्घर होथे? ओ रुख रई जेकर ले मिलथे फल, बेरीज या नट्स, जेन ह चिरई चरगुन अउ वन्य जीव ला आकर्षित करथे। उदाहरण बर, जइसे फलदार पेड़, सेब या चेरी चिरई चरगुन ला बड़ भाथे, जबकि ओक पेड़ ले गिल्ला दाना मिलथे, जेमा बड़ अकन जीव जंतु निर्भर करथे। आप मन अपन रहे के परिस्थिति के हिसाब ले घलो पेड़ पौधा लगाए के बारे म सोच सकत हवव, काबर कि ओहा आप मन के इकोसिस्टम के हिसाब ले होथे अउ जंगली जानवर बर घलो बने होथे। हम कइसे जुर मिल के अउ ज्यादा पेड़ पौधा लगा सकत हन? सुन के बड़ सुग्घर लगिस। अइसे करे के अब्बड़ अकन तरीका हवय लइका हो। आप मन अपन स्कूल, समुदाय या पर्यावरण संगठन कोति ले आयोजित पेड़ लगाए के कार्यक्रम म भाग ले सकत हवव। एखर अलावा आप मन स्थानिक पेड़ के प्रकार अउ ओकर लगाए के जरूरत के बारे म घलो जान सकत हवव अउ अपन संग संगवारी ला घलो सिखो सकत हवव कि ओमन अपन बगीचा अउ लोकल हरियाली वाले जगह म पेड़ पौधा लगावय। ध्यान राखो, एक भी पेड़ बड़े फरक ला सकत हवय। हमर अब्बड़ मन हे कि हमन अउ बहुत अकन पेड़ पौधा लगावन, ताकि हमन अपन वातावरण ला सुग्घर कर सकन। बड़ सुग्घर गोठ हरे लइका हो। पेड़ पौधा लगाए ले हम धरती माँ ला स्वच्छ रख पाथन अउ हरियाली घलो बाढ़थे। सुरता रखू, पेड़ के ख्याल रखना जरूरी हरे। ओमे पानी डालना, खाद डालना अउ निंदाई गुड़ाई करत रहना पड़थे। चलो जुर मिलके एक ठन अइसे दुनिया बनाथन, जेन ह अवइया पीढ़ी ला सुग्घर सुंदर हरियाली पेड़ पौधा देवय। जोहार संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला पसंद आए होही, त वीडियो ला लाइक करे बर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलावो।